मारा भास्यो, 2025 मा 23 तारीखन दाहड़े, गुरुवारन दाहड़े, आपणा जामण्या गाव मा इंदल बाबान कार्यक्रम आईरो ये मारा भास्यो। नागलवाडी साइड मा जामण्या करीन गाव छे, चाराखेन इंदल बाबान कार्यक्रम नरगावे परिवार मा आईरो ये मारा भास्यो। एक पुलिस वाला घर इंदल बाबान कार्यक्रम नरगावे परिवार मा रोशे 23 तारीखन दाहड़े, गुरुवारन दाहड़े। आवजो मारा भास्यो। आपणा इंदरसिंग नरगावे तुम सब काजे बुलावे आपणा जामण्या गाव मा। और इना कार्यक्रम काजे राखणे वाला मान्या नरगावे जामण्या गाव वालू और हेरु पुत्र वाकला नरगावे जामण्या गाव वालू और फुलसिंग नरगावे जामण्या गाव वालू और बिल्ला नरगावे जामण्या गाव वालू, जगदीश नरगावे जामण्या गाव वालू, इंदरसिंग नरगावे द्वारा आयोजित इना कार्यक्रम काजे राख रया इना जामण्या गाव मा। आवजो मारा भास्यो, नरगावे परिवार तुमरो हार्दिक हार्दिक अभिनंदन करे। मारा भास्यो, इंदल बाबान कार्यक्रम मा आवणो जुणी भूलता। इंदरसिंग नरगावे तुम सब काजे बुलावे आपणा जामण्या गाव मा। सब आवजो मारा भास्यो।